बच्चे लोग। Yes sir. देखो तुम लोग को पता है क्या सर? 26 जनवरी एकदम नजदीक आने वाला है। आई सर, कितना नजदीक है सर? अरे पगला, ये राष्ट्रीय त्योहार है और 26 तारीख को मनाया जाता है। Yes sir. अच्छा एक काम ऐसा करो कि सबसे पहले तुम लोग हाजिरी बनवा लो। Yes sir. ठीक है, तो हाजिरी हम बोल रहे हैं, सब ध्यान देना। रोल नंबर 1। हम ही वो टनाटन। रोल नंबर 2। काहेला चिल्लाई थी तू? सब सर लाइकवन पागल हती का, हाजिरी बोला ही तो ऐसे ऐसे बोला हतन। रोल नंबर 3। हमार फुल पैंट के चैन होलो फिरी। रोल नंबर 4। सुतल सुतल हो गलो भोर। मर सर लइकवन सठिया गेल थी का, बोले के कौचिया बोला थी का कि हमरे दिमागवा सठिया गेले है, समाज से बाहर होइल है। बैगन कि ठंडवा से बोलिए लर खराइत है। रुको जरा। है रे, ऐसे काहे बोले था तोहनी रे, का पीयू के आइल है रे? जाना सर, एकर बाजी रोज गांजा पी आल थी तो चिली हले रखल और ओकरा में गांजा रखल हल से जाने था दू फूक मार देलकाई। तू नहीं मरलाई हल जे हमरा बदल बोली थी, तू तो पिलाई हल। अच्छा कहवे करवाही, हम कहाँ पी लिया? हट चुप रहो, तू पिलहियल ऊ पिलहियल कर रहा है तोहनी। तुम लोग को पता ना है कि गांजा कितना सेहत के लिए हानिकारक है। उसको धुआं जो बैठेगा करेजा पने, करेजा के फेफड़ा के सबके गला के राख कर देगा रे बुढ़बा कहीं का। ऐसा कभी आदत मत धरना। देख रहा है गांजा पिए वाला के तुरंत नदी की ओर चल जा रहा है, ढांसते ढांसते खोखते खोखते मर जाता है। आई सर, त टेंगुरवा मार जीती सर। अरे नहीं नहीं, ऐसा नहीं होगा। जैसे मान लिया जाए कि अगर जरा मरा पिया होगा तो ओकरा से कुछ नहीं होगा, लेकिन ऐसा मत करना रे, अभी से कान धर लो तू। अरे तू हमर कानवा काहे धर नहीं रे? ये सर अभी तू ही ने बोला कि कान पकड़ लो तो यहाँ के पकड़ ले लियो। अरे बेहुदवा, हम अपना कान पकड़े बोले रे कि तू अपना रे? अरे पगला, गलती तू करेगा और सजा हम भोगेंगे रे। बैगन हम तुमको न बोले रे कि गांजवा अगर पी लिया होगा तो कान पकड़ लो, तो तू आके हमरे कान धर लिया। छौरी सर छौरी। अरे बेवकूफ, नहीं बोले आता है तो क्यों बोलता है? छौरी नहीं होता है, सौरी होता है, सौरी। अच्छा ठीक है, अब हाजिरी बोल रहे हैं। रोल नंबर 5। हमरा ज्यादा दिन के ना हो लाइफ। रोल नंबर 6। हमरा अंधा लड़की से हो गलो शादी फिक्स। अरे तू फिर दोबारा बोल दिया हाजिरी रे। का करे सर, कोई बोल ही नहीं रहा है तो हम सोचे कि हम ही बोल देते हैं। अरे फकीरवा, तू बन में ज्यादा खरखा बोलो ये बापा के। नहीं सर, बापा के नहीं बोले है सर। तो चुपचाप बैठो, बकर बकर कर रहा है। ठीक है, हाजिरी तो अब बनिए गया। अब 26 जनवरी गणतंत्र दिवस को तैयारी करना है हम लोग के। आई सर, तो आटा उटा साने पड़ता है। हम पुड़िया छान देबै सर। अब पूड़िया हम बेल देबो सर। भाग सर, पागला पागली सर, हमरे स्कूल वाला भथाइल हले और दूसरे स्कूल में एडमिशन नहीं करावल जाला। कहा ही अहेरा तो सुना है बहेरा। हाय रे सर। आई रे, तोहन ई बताओ। कि हमर बेटवा के छठियार है रे, जे एगो पूरी छाने ला तैयार ही, ते एगो बेले ला तैयार ही, एगो आटा साने ला तैयार ही। आई सर, त कौची करे पड़ते सर? देखो बाबू, करना कुछ नहीं है, खाली तैयारी करना है। 26 जनवरी के बारे में हम कुछ समझाएंगे तुम लोग के, सवाल करेंगे, उसको जवाब देना है तुम लोग को। और 26 तारीख को दिन परफॉर्मेंस दिखाना है तुम लोग का। यस सर, पूछिए सर। हे फकीरवा, अब तुम उठो और तुम ये बताओ कि 26 जनवरी क्यों मनाया जाता है? जाना है सर, भारत देश में पहले बड़ी लड़ाई झगड़ा होतो हल, बड्डी केसा केसी होतो हल, बड्डी मारा पीटी लाठा लठौल होतो हल। ओकर बाद में बड़ी सुभाष चंद्र बोस आयल थी, महात्मा गांधी जी आयल थी, से फिर सब समझा बुझा के कैसे कैसे का के केस के रफा दफा कैल थी। ओकर बाद में वही दिन से यही 26 जनवरी मनावल जा है। देखो बाबू, तू सब कुछ सही बताया है, लेकिन जाना ही थी तू जैसे घर के लड़ाई होवा ही ने, वैसे तू बता दिया। देखो हम बताते हैं, से ध्यान से सब सुनो। गणतंत्र दिवस भारत का गणराज्य का एक राष्ट्रीय पर्व है, जो प्रतिवर्ष 26 जनवरी को मनाया जाता है। और 26 जनवरी 1950 को संविधान लागू हुआ और इस दिन को पूरे देश में गणतंत्र दिवस के रूप में मनाया जाता है। समझ गया बच्चा लोग? टंगुरवा, दूसरा सवाल तू बताओ कि गांधी जी कौन थे? बाप रे बाप, इतना हल्का सवाल सर। हमार मौसेरा दादा हल थी और के हल थी? आई रे, मौसेरा भाई सुन लिया हल रे, मौसेरी बहन सुन लिया हल रे, अरे मौसेरा दादा कहाँ से आ गए रे? अरे टेंगुरवा, जो अब हम बता रहे हैं से सुनो ध्यान से। मोहनदास करमचंद गांधी, जिन्हें महात्मा गांधी के नाम से जाना जाते थे, समझ में आ रहा ने? और राजनैतिक एवं आध्यात्मिक नेता थे। और मोहनदास करमचंद गांधी के जन्म 2 अक्टूबर 1869 ईस्वी को हुआ था। समझ में आ रहा है ने? यस सर, समझ गए सर। अगला सवाल फुलमतिया बताएगी। जी सर, पूछिए। बहुत छोटा सा सवाल पूछी थी फुलमतिया तोरा से, गांधी जी को किसने मारा था? तोर कसम सर, हम गांधी जी के नहीं मार लिए है। उस दिन हम घास गाड़े चल गए हैं। तू ज्यादा 92 खर खा गए, तू ही मार ले गांधी जी के, तोरा बदल काहे थिया? पगल ठेठ बेलूरी तहने। माथा खराब कर ले है। तोरा ऐसा के कितना महात्मा जी गौड़ दिल थे अंग्रेज के लड़का लड़की के। देख सुन, हम बतावे छी उसे महात्मा गांधी के कौन मार के हल से। नाथूराम गोडसे ने 30 जनवरी 1948 को महात्मा गांधी पर गोली चला दिया था, जिसमें उनको मौत हो गया। लेकिन महात्मा गांधी के तो मार दिया, लेकिन गोड्स को 15 नवंबर 1949 को अंबाला जेल में फांसी दे दिया गया था। समझी रे फुलमतिया? यस सर, समझ गए हम अब। आई सर, सब तो सब हवा, लेकिन एक चीज हमरा समझ में नहीं आवा हवा ने कि उस दिन जिलेबिया काहे खा थी। तोरा पता ना हो काहे ला खा थी से? लाइटिंग होइत रहा है ने, तो खैला के बाद में बांधा जा है, वही ला खा थी का। बैठ सर, हटर पटर तो हनी बोलते रहता है, समझ में नहीं आता कब पढ़ता है तो हनी। वैसे नहीं है रे, जिलेबी इसलिए खाया जाता है 26 जनवरी के दिन कि जिलेबी राष्ट्रीय मिठाई है और पूरा देश में जिलेबी खाते हैं 26 जनवरी को दिन। ठीक है, अब तुम लोग जाओ और सुबह सुबह नहा के और एक एक झंडा ले करके और पूरे गांव में झंडा फहराना है, नारा लगाना है और लगाते लगाते और सभी लोग के स्कूल पर आ जाना है। Yes sir. देखो रे बच्चों, हम नारा बोलेंगे तो तुम लोग पीछे से कस के बोलना, ठीक ना? Yes sir. बोलो महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, लाला लाजपत राय। आई सर, हर बाजी के एको बार ना नाम लेला हा। अरे जे कहे थे कि हमारे बाबूजी के नाम न लेली, तोर बाबूजी के कितना चिन्हा तू गाँव में रे, ये कितना सा अभी पहचान हो रे सर बुढ़बा कहीं का। यहाँ पर नाम जाना ही वही सब के लेवल जाता है जे देश के लिए अपन जान कुर्बान कर दिलती है, 100 वर्ष लड़ाई लड़लती है, अपन जान के कुर्बान करके और ई देश के आज़ाद करवेलती है, उ सब के नाम लेवल जाता है। और तोर बाप का करवेल को है रे? हमार बाबूजी कौची ने करवैल थी सर, कई जगह बोरिंग करवैल थी, लेकिन एको ठोप पानी नहीं कबाड़ लो। तो एक काम कर कि ओकरे में डूब के मर जो, लेकिन तू बीच में टांग मत अड़ावल कर। चलो बच्चों, एक बार फिर से नारा लगाना। 26 जनवरी, 26 जनवरी, महात्मा गांधी, गणतंत्र दिवस, गणतंत्र दिवस, महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, चंद्रशेखर आजाद, डॉक्टर लोहिया अमर हो। ई हाल से एगो जिलेबिया तो साला दर्शन हो भी न देबो रे। हम कोची बोले, कोची बोले, हाँ दिमाग खराब कर ले। हाँ हम नहीं बोला लियो सर, फकीरवा बोल को। अरे बाबू, जब देशभक्त आदमी का नाम लेते हैं ने तो ऐसे मजाक मत किया करो, नारा लगा दिया करो बाबू। सभी बच्चा आ गया है रे? नहीं सर। नहीं सर? नहीं सर, भतीलवा नहीं आया है। और कहा इतने आलो सर कि जिलेबिया रहे दिए ना तो बांस कर देवा। केकरा रे? मास्टरवा के सर। जरा ओकरा पकड़ के कहन ले ले, कह तो बांस कर देता है, पकड़ के छेड़िया ढुका के मुआ देबे साला के। ठीक है, ए? सब सावधान हो जातो और जैसे जैसे बोलेंगे वैसे वैसे करना। सावधान, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान। झंडे को सलामी दें, राष्ट्रगान स्टार्ट करें। जन गण मन अधिनायक की जय हे, भारती भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा, वीर हिमाचल यमुना गंगा, ऊंचल जल सतरंगा, तब सुबह में जागे, तब सुबह आशीष मांगे, गाए तब जय गाथा, जन गण मंगल दायक जय हे, भारती भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। ठीक है, सब बच्चे आराम आराम से नीचे जाओ और जाकर ले लेना नीचे से जलेबी। Yes sir.